राजू, उठ न रे, बेरा पहा गे रे, अभी ले सुते हस। राजू, ए राजू, उठ न बेटा, बिहना होगे गा। दऊ, ए राजू रे। का होगे? जा, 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 जा भाई, जा, पानी लेके आबे, जा। चाहा भी बना देबे। ददा रे, कनिहा टूट गे रिहिस अभी मोर। बारी में सब गरुआ मन पेल देथे, अब ये टूरा मन एको झन जावय नहीं। अब मैं इची दे आके तेल फूल चुपरत हूँ, ए पेल दिही तहाँ बारी ह जमे उजर जाही। का करे जाय, का नी करे, भुखियान आदमी थक मरत हूँ मैं। काकर गरुआ ह पेले रिहिसे त खा दिस का जमे भांटा पताल ला? अभी खाही अर्रा के दिन हे त। वो अब आजकल अर्रा हो गए हे त उहाँ से। का सौक बतौक बारी लगाथे, सस्ता उहाँ साग चलना हावय त। जावा नौकरी करत हे, बिसा के ले लाना चाहिए। कमाता न रे दऊ हो, त गम ल पाता, ये तुंहर कमाई थोड़े गा, बाप महतारी के कमाई हे। एक मलिया के जगह में दू मलिया ला खावत हे सान सान के। का कमाई धमाई के बात करत हस गा? का कमाई धमाई के बात नहीं करहूँ गा, तुमन ला कुछु के चेत भूत हे गा। का होगे? का होगे कथस? अब मैं जाके उहाँ परे रहूँ। कहाँ ला? कहाँ ला कथस? बारी मा। त बारी मा गए त को बहुत बड़े काम करत रहे का? अरे, का नहीं काम करत हे? तोरे सही में पूरा तो बारी मा जाके। जा बारी मा रह रे। मैं खा पी के आवत हूँ थिरा के। साला मैं रात दिन थक मरत हूँ, ना तेल के ना फूल के। अब ऊपर से वो लान दे बाबा, वो लान दे बाबा लगा हे साला नहीं तो। इकर तो कहाथे रे, जा ना बारी मा रबे। मर जाथे डोकरा ह दिन भर कमा कमा के। कति हे, एको झन संगियो तो नहीं दिखत हे। बड़ा समस्या हे। दिमाग टेंशन, घरो के टेंशन, अउ करियर के टेंशन, कइसे करियर बनाओ, काम बूता के टेंशन, प्लस बाढ़ गे के गारी खात हों, त करंव त करंव का, समझ नहीं आत हे मोला। अउ राजू भाई। अरे, तैं कइसे आए हस बे घूमे एती बर? ई कति आगे हूँ यार, अकेला बइठे रहे त तोला देख के। बने लागथे यार, एकर ओकरे बाग बइठे तो जाने में। कइसे राजू भाई, वो टूरी फोन लगाए छोड़ देस का? कोन टूरी? अच्छा, ओला ना, लगाथों तो यार। हाँ, ले तो लगा। अब तैं यार, एके घड़ी लगा का देथस तैं, हाँ। ले लगा ना तैं। अब यकीन नहीं हे तोला? करथे भाई, बात करथे। देखबे लगाथों, तोर आघू में लगाथों, देख लेबे तैं। चुपचाप रह बे। हेलो, कोन अस रे टूरा, बार बार फोन लगाथस तैं? हेलो, हाँ, ओ हे कहाँ हे, स्वीटी हे कहाँ हे वो? तोला का जरूरत हे ओला फोन लगा के, बार बार फोन लगाथस तैं? अउ मैं बार बार फोन नहीं लगात हों, मोला जरूरत नहीं हे, पर लगा परेंव, खाली रहेन त। ओमा का हे? दे ना थोकन बात करवावो। का बात करबे ओला? तैं ह ओला का बात करबे? हाँ, ओला मैं बड़ मया करत हों, ओला मैं शादी करहूँ कहिके कहत हों। तैं कतक बड़े घर के आदमी अस रे टूरा, फोन करत हस ओला कई घर? नहीं, वो ओतका बड़ करोड़पति नो हों, मतलब छोटे से घर हे मोर, मैं ओला बहुत प्यार करथों, ओला मैं खुश रखूँ एकदम। भड़ुआ नहीं त ओकर पापा ला बताहूँ ना त तोला कुचीत दिही रे, गोड़ हाथ ला टोर के मढ़ा दिही चीत दे। ना हो दई, वो बात नहीं हे। तैं कतक बड़े घर के अस रे, ओइच ला शादी करहूँ कहिके कथस, काय पढ़े लिखे अस तैं ह रे? मैं छोटे से गरीब परिवार के हूँ, मैं अभी अब मैं कहते त मैं कह पारेंव अम्मा जानत के कहिसे त। ले, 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 मोर कोई औकात नहीं हो, मैं रखत हूँ। तैं हमन के 1 एकड़ के खेत के पूर्ति नो हस, बात करथस, चल रख फोन ला साला तू कुत्ता। ले ठीक हे, मोर कोई औकात नहीं हे मोर, अब तुमन अमीर आदमी यार, हमन कहाँ गरीब आदमी। ले दे, ले दे, ठीक हे, रखत हों ना। मोए, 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 मोए। हट तेरी के। मोए, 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 मोए। अब भाई बंद कर दे। ए, ते का मजाक करत हस बे? तैं अभी गारी खाइस, देखत नहीं हस, डोकरी गारी दिस हे। मैं का जानों इसने कही कहिके। मोरे आँखी के सपना गोरी बिना हर के हो गयो। हो गए नहीं काम। हट, साला हरे, देख, टूरी मन के चक्कर में ओकरे नहीं रहे, धोखा दे देथे जाने। मैं का जाना वो, मोबाइल ल पटक देबे। वो ह मोला कहिस हे कि, अउ वो मोला कहे रहिस हे, त मैं लगा रहेन, अउ तैं आए, अउ बिगाड़ दे बात ला, तैं हम औकात फौकात के रहिस। एक तो गरीब आदमी हो यार, औकात मैं का बिगाड़े हूँ? मोर मोबाइल में फोन लगा हे, मैं का बिगाड़े? नहीं त औकात करिस, तब औकात नहीं त का करबो यार, गरीब आदमी पड़े हन, है ना? ले ठीक है भाई, अब रहे दे, अब धोखा देथे त मोर का गलती है, हटा भाई। पैसा सब कति काम आथे काय बे? अरे ददा चल हे ना भैया, सबसे बड़ा रुपया। अरे सबे घर टूरा अउ सबे घर टूरी। अबे जल्दी तैं, हाँ। अउ जलन फन करबे त बन जाथे वह चाकू अउ छुरी, समझे? ददा चिन्हे ना भैया, अउ सबसे बड़ा रुपया, समझे? जेतका टूरी चक्कर म गए हे ना, रावण कस जले हे अउ कंस कस मरे हे, तेकर खातिर विदुर समझाथे तोला, तेनहा मन के, समझे? लन फन झन करबे, समझे? वो अब जादा दिन के जिनगानी नहीं रहे, वो लन फन करथे ना, जेहर करथे दूसर ला जबरदस्ती प्यार, ओला फंसिया के मिलथे मियार। अगर तोला ज्यादा उत्साहित करना है, अब मन मुताबिक लड़की बड़े घर के बिहाना है, समझे? तो जाने मन लड़की तोला मिलही, लेकिन सबसे बड़े मैं बताएन पैसा। तो दुनिया घूम जाथे ऐसा, जेकर कर पैसा, तहाँ बदल जाथे आदमी ह ऐसा कि तोला एक से एक लड़की मिलही बड़े बड़े घर के, समझे बाबू? एक पहली पैसा कमा, पैसा। ठीक कह सकता, कोई गलत नहीं कह सकता। हाँ। जेमा बिसा सकत हस तैं भैंसा। भैंसा? का कबे, अभी बूता में हो गे हो सुस्की, अउ गोठ नहीं चलत हे, आवाज निकलत हे, तेहा फुसकी। हगा त तैं कहाँ के रहे? ए दे बूता के रहे गा, पैसा कमाए बर महूँ ह। हगा त तैं कतेक बड़े आदमी बन गए हस, कमा कमा के। पैसा कमाए के चक्कर म धरे हवं झोला, एकरे बर तो विदुर भैया समझाइस हवय तोला। अरे मोला कथस दऊ, कमा कमा के ले हों एक ठा साइकिल, अउ देख मोर घर ला छानही के होगे, अउ फरे हवय घर म चार ठा लौकी, अउ हवय मोर एक ठा सुंदर डौकी। एकर ले अउ का लेबे, बस जियत हों बढ़िया जिंदगी लगा। हाँ यार, विदुर भैया अउ संदीप भैया सीतो समझा रहिस यार मोला, मोला ओमन के बात ला धर लेना चाहिए, बहुत अच्छा समझाइस हे मोला ओमन। तोर बेटा ला समझा के राखबे, तोर बेटा ह एसने एसने फोन लगाथे मोर बेटी करा, जाने, चेता के राख, नहीं तन मैं ओकर पापा ला बता दूँ, सफा बता देथों मैं। का कहत रहिस हो मोर बेटा ह? अब फोन म तो ओसने ओसने लगात रहिस हे, मैं ह उठाए हों त तो बन गे, अउ ओकर पापा उठातिस त ओकर बूता ला बना देतिस, ओकरे बर चेताए आए हों दीदी तोला। झन कबे रे, ओकर पापा ला एक ठा लइका हे, मार डारही, गोड़ हाथ ला टोर दिही, तभो मरना हे। मैं समझइहूँ। त सुन ना दीदी, मैं एक घा चेता देथों तोला, तैं समझा देबे, आज के बाद फोन उहाँ झन करही, अउ फोन जादा हे करही ना त मोला बताए बर परही, त तैं झन रिसाबे। ले जात हों बहिनी, बने समझा देबे तोर बेटा ला। हाँ। काय काय कहत हे टूरा ह रे? काय काय कहत हे, महूँ ला तो बतावा। वो दोपहर के लइका ला का का कहि दे हे, तेह कहे आ रही। अरे साला ला, मैं बतात हूँ वो टूरा ला, एक लाठी मारहूँ साला के कनिहा झोझक जाही। दे भात हेरो। कइसे बइठे बइठे हे तुमन? राम के राखे हे, खाबे हाथ हे कमा। का होगे तुमन ला? का गुलछर्रा उड़ाए ने लोग लइका का बोल, अनान गोठे। तोला कोने कहाथे? ओकर दाई कहे आ रही थी। हगा? तने तो साला कुत्ता तो शरम बात साला आज मुड़ी में बना के जाबो पंचायती में। तोला कुछ लागथे? ये तो ना आए हैं, हम बोझी थाना में। साला। निकल साला मोर घर ले। तो कोई अधिकार नहीं घर में रहे के। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। दई कुछ बोलना चाहत हस? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ये वीडियो आप मन के पसंद आइस होही ना, त लाइक कर दिहा, सब्सक्राइब कर दिहा, अउ कमेंट कर दिहा, मोर बेटा नाती ह बना। अरे, ले चल अभी तक। जय जोहार संगवारी हो, अभी आदमी के कमी हे ना, त अलवा जलवा बनाए हन, अउ सब्सक्राइब कर दिहा। सीरियसली वाला वीडियो है आज का। तब तक के लिए बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।